रोटी भी ना भावै, के करां? माँ, बाबू ती ना कहिए, बाबू के धोरै रपिये कोनी, मन्नै बेरा है। अर तू कह देगी ना तो फेर जणा जणा आगे हाथ फैलावैगा। भाभी आ जावैगी गाम तै, भाभी किमे तै पैसे ल्यावैगी, उनके रपियां में तै ल्यावांगे। अच्छा, सोमबीर गया के? हाँ माँ, गया। भाभी तो नू कहती, इब्बे कोनी आऊँ और 2-3 दिन रहूंगी। फेर भाई नू बोल्या, रहण दे, प्रिया की पढ़ाई खराब होण लाग री है, माँ पै घर का काम बणै कोनी। फेर गया तो छोह में है, पर चल्या गया। ए ठीक सै, छोरा बहुत सोचै है घर की, ऊं तो चिंता तो सै ही उसनै। सोचा तो है माँ। माँ, अपणी या गरीबी कद दूर होगी? देख, कितनी साल होगी बाबू नै जमींदारा करते, खुड्डा में कती जी जान लगा दे आपकी, अर फेर भी भगवान ना सुणता। क्यूँ माँ? कोई बात कोनी, कदे तो सुणेगा ले। अर देख, भाई नै देख के कोई कह दे अक यो कमाता कोनी, पूरा 6 फुट का, नू लागै है जुकर फौजी हो। समझ में ना आती माँ, के हो रहा अपणे गैल। ए, ठीक सै, जो कर्मां में लिख री है, वा तो भुगतणी ही पड़ेगी, हैं? ठीक सै माँ, ले जाऊँ फेर इसनै। मैं तो सोची ले आऊँ भीतर तै, के बेरा माँ भर के ले आवैगी। मैं कित तै लेके आऊंगी, नोट थोड़ी है मेरे धोरै। काए ना माँ, बस तू नू ना बोल्या कर मुँह ती, तू खुश रह्या कर। ठीक सै। चाह बणा दूँ, के आई है? बणा ले थोड़ी सी। चाह नै तो कद्दे कोनी नाटै, बेशक तै बीमार हो जियो चाहे। पी के गई थी अर आगला कै भी पी होगी जाके। ए, थोड़ी सी बणा दे, बिना अदरक की पी थी वा। जब तक घर की चाह पीऊँ ना नै, तो मजा कोनी आवै। ठीक सै माँ। तसल्ली जब मिलै है, घर की चाह मिलै है। के खुश रहूं बता, बेरा नी। भगवान तो म्हारे बारे में किमे सोचा ही कोनी कि इतने खोटे कर राखे हैं के हमनै। देखी जाएगी, ले ले भगवान परीक्षा जितनी लेणी है, हम तो तैयार सां। चाल लूं, सवेरे लिकड़्या था घर तै, घर आले और बाट देखते होंगे, कित गया सवेरे सवेरे। अरे राजबीर। हाँ भाई साहब। भाई। राम राम भाई साहब। अरे कदे संभाल लिया कर। भाई, के करूं, कोई ना कोई काम ना यार, ले दे की भूले जाओ हो। इतना इतना टाइम के काट्या करें? भाई, हाँ। तेरा हिसाब करांगे भाई, मन्नै ध्यान सै, हाथ जोड़ूं मेरे भाई के, चिंता ना करे। देख, अपणा इतना पुराणा लेण देण सै। हाँ। कदे हमनै गफलत करी है? अरे गफलत तो चालण लाग रही, इतना टाइम काट दिया यार। भाई, थोड़ा और रुक जा। देख, तन्नै मैं है ना, अरे फसल पे पीसे दूं हूँ, चाहे मेरे घर में किमे ना बचो, फेर भी तेरा हिसाब करके जाऊं हूँ मैं। यार, इतने दिन हो लिए, तू तो घर तै बाहर लिकड़ता है कोनी, अड़ै नै मुंह ही नहीं करता। अक भाई, कर्जा आळा नै भी संभाल्या करें, संभाल तो ले कम तै कम, आत्मा शांत हो जा माणस की। हाँ भाई, या मेरी गलती रहगी, कई दिन हो लिए, मेरा दिमाग इसा हो रहा भाई। चलो, बैठ के हिसाब किताब तो कर जा, मैं बीच का बेरा पाटै। आजकल टाबर टीकरां घर सैं, चौधर छोरे पर आ करे, समझे ना, बुजुर्ग हो रहे यहाँ पे तो। बात तो तेरी सही है भाई। हिसाब किताब करो डालो ना, तड़कै वो टाबर नै उलाहणा कोन दे, अक इतना ब्याज जोड़ दिया, चाचा नै यो के कर दिया, यो हिसाब गलत सै, तो पाछै भूंडे मुंह हो जाया करें भाइयां के आपस में। ना भाई, चिंता ना कर, मन्नै एक एक पीसा ध्यान सै, अर भाई के ना दूध धोए दूंगा, चिंता ना कर। देख, कितने साल हो गए, आज ताईं मन्नै कोई तकलीफ करी है भाई ताईं? ना, तकलीफ की कोनी कहंदे, फेर या परेशानी हो जाए माणस के। अब भाई कई दिन ना संभाळण, जे तो थोड़ा न्यू हो जाए यार, बेरा ना देगा कि नहीं देगा। भाई, गाम राम देखे है। अरे लेण देण आळे टाइम पे गाम राम कोन देख्या करे के? भाई, तेरे हाथ जोड़ के दूंगा ब्याज रुपया। अरे भाई, गाम राम देखे, थोड़ा संभल जाया कर। अरे चलो, किमे बात नहीं, घर नै आ जाया कर, बैठ के बोल लें, बतला लें। कोन टोकांगे, गाल में नहीं टोकांगे भाई। भगत सिंह, के है तन्नै बताऊं मैं, व्यवहार वो है, इस हाथ तै देवै और इस हाथ नै बेरा नहीं पाटै। हम भी बूढ़े हो गए भाई तेरे आगे। या बात तो तेरी मानण की है भाई, या तेरी ये थोड़ी बहुत गलती है, क्यों संभाले कोनी बीच में, बीच में आ जांदा ना, तो फिर मैं तन्नै कोनी टोकूं। अरे 3-3 4-4 साल लिकड़ गए, जिद बोल पड़्या, किमे बात ना भाई। कोई बात नहीं, फसल भगवान अच्छी दे देगा, तो इब भाई नै जरूर दूंगा। ठीक। राम राम भाई। ठीक। एक नंबर बता। ठीक है, यो भी इसकी क्या गलती है? इतने इतने लेण देण के थोड़ी होया कोई। तावली तावली आ जा। तावली तावली के आ जा? बस। उसकी बाइक नहीं मांग के ल्या सको थे? बावली, 200 रुपया तेल घलाणा पड़ा बाइक में। 200, फिर 200 रुपये घणे हैं के? बहुत घणे हैं, तन्ने लागे। 200 रुपया चून ल्या के बनावांगे। हाँ, चून ल्या के बनावांगे, दुखी कर दो हो। मेरी गरीब लेने खातर एक बाइक भी नहीं ला सके, कम से कम घर के तो दिखे। गरीबी को इतना फायदा ना उठावा, ठीक सै? गरीबी का फायदा ना उठावे इसका। चल बेटा, हो ले आगे आगे। आजा, बस लिकड़ जाएगी वा। बस, बस में ही लेके जाना चाहवे है। टेम्पू में। हाँ, बस आली आई है। हम जो जिसमें जाओ उसमें बैठ ले। हाँ, जिसमें जावे। हाँ। खामखा में दुखी करना है। दुखी ने के? बाइक ले आवे तो आराम तै बैठ के चलना। कोनी, अज्जे मैं खा पी ते ले आवा। अज्जे और गया था मांगण खातर बाइक। ठीक सै, आज ये नाइट के न्यू ले भाई, मैं जाके आऊंगा। क्यों बहाने मारे है? आप लेके ही ना आया। और लेके कोनी आया मैं, मैं दुखी हुई राजी था। झूठ क्यों बोले है? झूठ कोन बोलता मैं, जमा सच्ची बोलूं हूँ। तावड़ी चल, बस लिकड़ेगी। तावड़ी आ। लिकड़गी, जल्दी भाज। बस लिकड़ गई थी, बच गई, भाज गई, थूई बस ने। और कितनी भीड़ थी यार बस में। भीड़ ने तेरा के बटुआ खो गया भीड़ में। यो के हो गया? ओ के गया, बारिश आई थी और मकान पड़ गया, इसे में रहना पड़ेगा। ओहो, इस घर में रहना तो ना जान जोखिम में देना है। गरीबी किसे में आ जा, ठीक सै, चल आगै न। मेरे तो पां चस चस कर। हाँ, और? ले, ये झोला ले जा भीतर। माँ राम राम। और ठीक हो? मेरे तै भी मिल ले। मिल लियो गला। यो खड़ा खेलेगा इब। आजा बेटा। के बात है? आ गए जी? रूस रहा, न्यू कह रास्ते में गाड़ी ना दुवाई थमने। ले आजा, टोपी देऊंगी। ले आजा भीतर, फिर चीज काढ ली अपनी। मामा का तो बिगाड़ के ल्याई छोरा ने। कितना बिगाड़ के लेके आई मैं तै। कोई ना, टाबर सै। मैं ले आऊंगी इसने। और बता रे, ठीक ठाक उनके सारे? सारे ठीक सै माँ, मैं तो छक लिए, पानी चाय, चाय बना ल्याऊं। देख ले, इसने सुधार ले, बता दूंगी ना तै। ची ची करता। कोई ना, टाबर सै। सारे राह माँ मेरे तो पां रह लिए, भाजगी बस पकड़ी, बस ए लिकड़ गई थी। माँ, सारे रास्ते ना बस में सीट भी ना मिली। फिर बेटी, बसां का तो इसा ए काम होवे है, भीड़ भड़क्का तो रहवे है बसां में। और भाभी, तेरा गाम तो कितनी दूर पड़ा है, मैं उरा ती कॉलेज तक जाऊं, जद्दे सीट ना मिलती, वाई बस भरी जा कती। ए छोरी, पहले भी पां ही चाले करदे, ईब चाली ये गाड़ी। अरे भाई, मैं तो भाभी ती बताऊं, मन्ने तो आदत सै। सारे आदत गेर लियो इब। भाभी, न्यू कर, आइए, चाय बना ले बढ़िया सी। प्रिया, एक काम करना, तू बना ले, मेरे सिर में दर्द होवे, मैं थोड़ा आराम कर लूं। हैं? मैं बना दूंगी, कोई ना। बना ले भाई, तू बना ले। माँ, आ रही है अभी, इतनी दूर चाली पां ही। फिर पीवेगी चाय? ए, मैं कोनी पीती, फिर सुनाओगी तू मन्ने, 10 तो सुनावे है, दो कप्पी चाय प्या दे है और सुना दे है इतनी। कोई ना माँ, छोरी टाबर सै बता बेचारी। टाबर तो सही। सारी ये 15 साल की हुई सै, हाइट बढ़ी की के माँ। ठीक सै, इस बहू ने समझा कर रखा कर। ए माँ, तू रही समझाण, तू समझा दे कर। मैं तो फिर भी सासू ए कुहाऊंगी। ए माँ, तेरी तो फिर भी मान लेगी। मेरी घाट माने, तेरी ज्यादा मानेगी। न्यू कह कर लुगाई की लुगाई मान्या करे। बहू ना माने। ये समझा सासू तो सासू ही रहोगी। ये तू के कहना चाहो, न्यू कहना चाहो ना, मुट्ठी में राखी, राख लेंगे माँ, तू टेंशन ना ले, बस ठीक सै। रोड़े भी दे बना इकट्ठे हो गए, एक ट्राली भरेगी, प्लाट में लगाऊंगा, सुंदर आए पीछे। बाबू। हाँ बेटा, आ गया सुमीर? हाँ, आ गया बाबू। बालकां ने लिया? बालकां ने तो लिया है बाबू, मैं न्यू कहूँ था। हाँ। वा साइकिल समरवा दे रे बाबू, खेत में जाण जी दिक्कत कोनी और। भाई, साइकिल भी समरवावांगे भाई। हाँ। मैं गाम में गया था और वो भगतू मिल गया। मैं, ताऊ के बात, हिसाब किताब कोनी करो के? मैं ला भाई, फसल आओ जब तो तेरे तक देवां हम पीसे। बोला, फिर भी 3-4 साल हो गए, एक बार हिसाब कर जाओ। एक काम कर बाबू, अपने या बळद गाड़ी है, बेच दे, भरोटी सिर पर लिया आवां, हैं? कि ब्याज ब्याज दे जा तो ठीक सै बाबू, तड़के माणसां में बोलण जोगे तो रह जावांगे, हैं? भाई, के बताऊं सुमीर, एक बात बताओ ने। हाँ बाबू। गाड़ी बळद बेच देंगे, खेत कितनी दूर पड़ा भाई अपना? बाबू, मैं लिया हूँ सिर पे, कि तेरी बहुड़िया है, या भी मदद कर देगी। अरे, घास फूस तो लिया, और काम कितने हैं भाई उसके? नाज ढोना पड़ा है, सारा काम करना पड़ा है। न्यू है बाबू, आज तो बात घर में है, तड़के माणसां में टोकेगा वो, हैं? भाई, कही तो है, माँ गाल में तो ना रोक्या कर भाई। आज तो व्यवहार थोड़ी है अपना, इतने साल तो व्यवहार, हमने कदे रोळ करी सै? न्यू है बाबू, गरीबी आज न्यू करे करे लोग, न्यू दिखा नहीं भी इसकी जान मरण मारी सै। अरे, जेब में पीसा है कोनी भाई, के जुलम हो रहा बेरा ने, ये ढूंढ और पड़ गया, देख ले इस मौके पे, घर न चवन्नी कोनी। और सुन मेरी बात, वो बहुड़िया ने बूझ ले ने, वो तेरी माँ न्यू कह थी घी सिमट रहा है यार, 3-4 दिन हो लिए रोटी खाई दाम सर। ठीक है, तो मैं कर लूँ बात बाबू। ए पर बूझ ली बहुड़िया, कोई पीसे पड़े हो तो घी ले आए भाई। हाँ, वो गाम तै किमे ले आई हो, 100-200। ले आई हो तो गाम तै भाई किमे। वा के नाटैगी बाबू, मैं बूझ लूँगा, अपना तो न्यारा थोड़ी वा। बूझ ले बेटा एक बार, इसने है ना, हाँ। मैं कट्ठी कर दूँ हूँ और अपनी लेगी गाड़ी और उसमें प्लाट में घेर आ भाई। ठीक है बाबू, आस्ता आस्ता कर ले, फिर मैं एक बार जा आऊँ। ठीक सै, जा आ। ठीक सै बाबू। कर लूँ मैं इतने हिसाब में, समझ के कोड ने करवाऊँ सारा काम। मुंडा लग आनी जानी आदमी ने। हाँ माँ, हाँ पहुँच गई, बस इब थोड़ी देर होई है आई ने। हाँ, चाह चू पी थी बस। हाँ। भगवान। हाँ माँ, मैं करूँ हूँ, रुक। सारा घर में टोया है नीचे में, तू कित जा रही थी? तो क्या हो गया? और माँ के? तो बात करूँ थी छत पै आके, बोलो। नीचे भी कर सके बात। न्यूए कोना करी, आगी बस, बोलो। वो न्यू कहूँ था कि मैं रुपये दे, घी ल्याणा। क्या के? मैं कोनी देती 1 रुपया भी, क्या बात का देऊं रुपये? घी कोनी अपने। थारे धोरै कोनी रुपये? बाबू जमा परेशान हो रहा है, और म्हारे कन रुपये और ने तने मोटरसाइकिल पे लियावां। तो मैं क्या करूं, मेरे धोरै ना है रुपये, 2-3 हजार रुपये तो मैं माँ धोरै लेके आई हूँ, वे थामने दे दूं, 6 महीना पाछे फिर मैं अपने पीहर जाऊंगी। रुपया अच्छे हैं, परिवार अच्छो है, और तने के चीज कोनी मिलदी, सब किमे तो ल्या के दिया तने। ये मुसीबत के दिन आ रहे हैं। मैं कोना देऊं अपना 1 रुपया भी। तू बात ये है, रुपये कोनी देगी खातर? कोना देऊं। तो मैं बाबू ने के कहूंगा इबे? मने ना बेरा, जो कहो, कहो। ठीक सै। मैं के करूं? न्यू कह करे, लुगाई है ना, साथ दे करे टोटा नफा में। तो तब की देऊं, यो ढूंढ पड़ गया इन्हें, थम को समरवाओ ना। तो बावली। यूं थोड़ी ना बात होया करे। या खेती एक आध बार की होया करे। या खेती काट दी साथ रुपये रुपये हो जाएंगे। मेरे धोरै कोनी 1 रुपया भी, मैं अपना खर्चा अपने आप चला लूं। ठीक सै तो। एक बार में रुपये वे रुपये, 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 पागल हो रहे हैं कती। धरती में टिक गए इनके। भाई भी ना बोल के गया। पता के जरूरी थे भाई ने रुपये मांगने। नू बैठण ते किम्मे कोनी हो स्याणा, बलबीर के पीसे देणे हैं ना, दे दा के नक्की करो, ब्याज चढ़े उनके पे। देवां तो के भाई। प्रिया, आजा बेटा, बैठ जा। ये क्या हो गया? ऊपर छत पे ना भाई भाभी लड़न लाग रहे थे। इब के बात होगी? बाबू। हाँ। तन भाई तै नू कही थी के कि बोड़िया पर रुपये लेके घी ले आइए? कही तो थी बेटा, कै दिन हो लिए सूखी रोटी खांदी आनी। फिर क्या हो गया? कह तो माँ भी नू थी। भाई ने रुपये मांगे होंगे उस पे। तो नू बोली, मैं ना देती अपने रुपये, अपने गाम ती ल्याई हूँ। ये मेरे गाम ते थारा कर्जा तारू के, थारा पेट भरू के? कर्जा तारण की किसने कही है? सूखी रोटी तो बालक भी खाओगा, जरूरी है सूखी देनी? माँ, कुछ भी हो चाहे, अगली ना देती आपके रुपये, और आगे तै ना कहियो। हाँ ना बेटा। बाबू, थाम कहियो। इसी लागे तो कोनी थी। बाबू, किम्मे भी हो, बहू तो बहू ही रहेगी, बेटी ना बन सके। बेटा, मैं तो नू ही कही थी, बालक भी नू ही रह लुखा, माँ रोटी तो कम से कम चोपड़ोड़ी हो जाए। और अगली 3000 रुपये ला रही है, फिर भी देख लो, 300-400 रुपये ना काटे गए। फिर इन 3-4 हजार तै इसका काम चल जाएगा, हैं? ठीक सै माँ। के कोनी चाहिएगा इसने, हमें तो देवां हाँ। मन तो माँ कह के गलती कर ली बेटा फिर। इब तू इस बात का जिक्र ना करिए बाबू, इब या जिक्र करेगी, फिर वा फिर भाई पे छो में आओगी, वो सारे दिन काम करे जा बेचारा, फिर उसकी सुने दो। ए, मैं किम्मे कोनी कहूँ, ठीक सै। बस तू जिक्र ना करिए, मन थारे काना में का काढ़ दी है, और आगे तै ध्यान भी राखियो। ठीक सै बेटा, तू भी ना बोलिए किम्मे। बाबू, मैं क्या ना बोलूंगी, बोलूँ तो इब्ब उनके बीच में जाके बोल पड़ूं। समझदार सै या, ठीक, पागल कोन्या। ठीक सै बेटा। अरे ये देख, किसने बुला के कर दिया ये रंग तेरा बाबू? बुला के क्या कर दिया? वो नाई के कलर बच रहा था, बोला, ताऊ लगा के, मन्ने के बेरा था वो रंग बिरंगा कर देगा। ये खर्चे ना, इब तो पहले खर्चा कोनी, फ्री का है, जब तो इसा कर दिया, जब खर्चा करके करा तो मन पसंद बढ़िया करवावे। कोई ना, कटवा के आऊंगा मैं। ठीक है। सुन जी, कहीं टोक लिया मैं भी। के करां बता? के करोगे? हैं? खाना पीना तो ढंग तै होना चाहिए। ये छोटा बालक है, अब वो इसने ना देखती, हैं? हम के अकेले खावांगे? तो हम के राखते, उसके पीसे दे देते जब आवे, ले बेटा तेरे पीसे पकड़, उसके पीसे थोड़ी हमने घी मंगाना था। देख लिया, मन तो हवा लाग गई इसके भी बाहर की। के बेरा, के सिखा के भेजी हमने। म्हारा तो एक ढंग टोटा आगे चल रहा है, ये ढूंढी थी, वो पड़ गया आगे तो बोल के बुरा लगने लग रहा है, वो भी करवाना जरूरी है। और राह में भगता मिला था, बोला, भाई मेरा हिसाब कर दे, 2-3 साल हो गए हैं। उसके भी देने जरूरी हैं पीसे। कर्जा इतना हो गया स्याणी, इबकल तो दुखी हो गए। अरे भगवान सुन ले इबकल अपनी, बढ़िया फसल लाग रही हो तो दो पैसे इनने भी दे देंगे, बलबीर वाले हैं वो भी दे देंगे। ठीक सै, मेरे तो या और चिंता होगी, अब बहू बेरा ना बसाओगी के उजाड़ेगी, देखे कोनी घर कानी। कोई बात नहीं, रोला करने की जरूरत कोनी। और एक बार मैं घेर कान जाया हूँ। ठीक सै, जाया। ठीक सै। लागे तो कोनी था या बहू नू बोलेगी। ठीक सै भाई, के कहूँ इसने, इसे का करना धरना है। भाई मंगतू। अरे आइए राजवीर। आए भाई, किधर गया हो है? इब तो एक बार बाजार ताईं घूम के आऊं था, बोल। भाई, किमे काम आया था मैं तो। बोल, के काम आया था? भाई, नू था, एक थोड़े पीसे की मदद कर दे भाई। पीसे की क्यां जरूरत आ पड़ी तने? भाई, नू है, घर ने दीणा कोनी, एक भैंस ले आऊंगा कोई, गुजारा हो जाएगा भाई, बालकां ने दूध मिल जाएगा। अरे भैंस तो लिया होगा, पीसे भी दे देंगे किमे ने। फिर एक गां तो कोनी सार ले तू, तने दिवा दूं। गां दिवा दे? हाँ, गां दिवा दूं, 8-10 किलो दूध से, हाँ। बढ़िया गां से। भाई, कितने रुपया में? तने बिना ए पीसे दिवा दूंगा, अगले ने दान करनी है, गौ का दान करना है। अच्छा। और अरे तेरे पीसे को लागेंगे, बेमतलब का क्यों कर्जा सिर करवा मेरे भाई? ना, ठीक से भाई, वो दुआ दे भाई, गौ माता का तो और बढ़िया है भाई, उसकी सेवा भी हो जाएगी। हाँ। और बालकां ने डोके हो जाएंगे भाई। तो न्यू करिए। हाँ। मैं इब तो जाके आऊँ बाजार में, हाँ, अपने काम से छोटा मोटा। हाँ, हाँ। और शाम का आ जाइए 4-1 बजे सी, और तने वा गां दिवा दूंगा। अरे मेरा भाई, बहुत बहुत मेहरबानी। और कर्जा तो बच जाएगा, इब ना तू मेरे पास ले जाएगा। हाँ। 60-70 ते कम कोई भैंस को नहीं आओगी। हाँ। क्यों कर्जा सिर करे बालकां पहली ही सिर से। सोच के तो न्यू आया था भाई। तो हैं? लेकिन गौ माता बरगी सेवा के हो है भाई, उसकी गौ माता की सेवा भी हो जाएगी। ना, बहुत और दान का दान हो जाएगा, दो काम बढ़िया हो जाएगा। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। शाम का मिल लिए। हाँ, शाम ना आऊंगा भाई। ठीक। ठीक से। बढ़िया काम हो गया ये तो। गौ माता की सेवा भी हो जाएगी और दूध भी पीना हो जाएगा और पीसे भी ना लागेंगे। गौ माता ले आवांगे, काम धंधा भी पा जाएगा। अरे किन्ने गई? आ गई। के करने लाग रही है? काम करूँ थी। के रहा? अरे के रहा के, बढ़िया काम हो गया। हाँ, मंगतू भाई, पीसे तो कोनी, नू बोला पीसे के कर, मेरी बात सुन ले पहले। हाँ। मैं गया तो पीसे लेने खातर, मैं भैंस लेनी है भाई। अच्छा। नू बोला गौ माता है और कोई दान करे से। अच्छा। 8-10 किलो दूध से और बढ़िया, कोई रुपया नहीं लागे। अपना गौ माता ले जा। मैं बोला, इससे बढ़िया और के काम है भाई? गौ माता की सेवा भी हो जाएगी और बालकां ने दूध हो जाएगा। बस तो मौज होगी अपनी तो है, बिना पैसे दूध। और बढ़िया है। और गौ माता तो भी घर में अच्छी हो है। ठीक से श्याणा, मैं कर लूंगी थोड़ा बहुत, और किमे बहू कर लेगी। और मिलजुल के कर लियो। और के? के घणा काम हो है? ठीक से, घर का दूध और दही हो जाएगी। और के, बढ़िया हो जाएगा। घी भी ना लेके आना पड़ेगा। ठीक से, लेनी तो सही, ये सांझ काल है ना, बढ़िया ले चलांगे और दूध देख के ले आवांगे। ठीक से, बहू ने बता दे बे। तान्या, आई बहू, आई एक बारी। आई माँ। थोड़ा बहुत फिर ये भी करवा दिया करेगी। हाँ। मामा। ए, मैं नू कहूँ थी, तेरे बाबू है ना, गां की कह है, गां लियावा ना, फ्री में मिले है। माँ, मेरे तो कोन्या होवे गोबर गाबर का काम। अरे यो घर का कर लूँ, वो ही बहुत है। आए बेटा, तू अकेली थोड़ी काम करेगी, मैं भी तो किमे काम करवाऊंगी, बोझ का तू कर लिए, हैं? मेरे तो कोन्या होवे माँ बोझ बाझ का काम, मैं घर का करूँ, वो ही बहुत से मेरे खातर। ए, मैं थारी ये सोचूं हूँ, घर का दूध हो जाएगा, ठीक। थमने ल्याणी है तो बेशक लियाओ, पर मेरे ऊपर मत थोपियो इस काम ने। हाँ बेटा, किसी बात करे से? ना छोटा छोरा है। मेरे तो कोना हो, मैं घर का करण लाग रही है। घर का धीणा का फर्क हो है, इस बात ने समझ ले। ये मेरी क्यों बेइज्जती करवाण लाग रही है? मैं तो हाँ भरया सांझ गल दे जान की। ए, तो आप अचार पढ़ाएं, कोई बात कोनी, किमे मैं कर लूंगी और किमे छोरी कर लेगी। मेरे तो नहीं होगा, पहला बता दी है मैंने। ए, ठीक से। ठीक से। छोरी कॉलेज में जागी, गुड़ काम करेगी। मैं के बताऊं, ठीक से कर लेंगे हम। इसने दूध और घी तो इतना अच्छा लागे है, हैं? जब तो खा जा है या, अरे इसका काम भी ना होवे, घणी बांस आवे गोबर में तो। अपना बालक के बारे में कौन सोचे, बेचारा दूध पीण ने मिले कोनी, आधी बार वो बेचारा नो सुके खा है। क्या हो गया, एक दूध भी बंद कर दिया के काकी ने देना? बेटा, काकी ने तो को बंद करया ने, फिर या वो भगता कहता तेरा चाचा, बोला, गां से मेरे, ले जाइए। बाबू, बहुत बढ़िया। तो कोनी, कित्ते ल्याओगे? बेटा, फ्री में। दान में देवे से। हाँ। फिर बाबू ले लो ना, अपने खेती बाड़ी में घास फूस तो होवे है। बेटा, यो सुख तो मैं देखूं था, फिर कोनी बात बने। कोनी बात बने मतलब क्यों? अपने जगह कोनी बांधण ने, कोई रुखाल करणिया कोनी, काम करणिया कोनी। या बन्नो दे तो गई जवाब, नू के मेरे तो कोनी बने गोबर बारी का काम, ठीक है? अच्छा। हाँ। और तू के करेगी बेटा, कॉलेज में भी जाना है, आगे पढ़ाई भी करनी है, तेरे पे बने कोनी। बताओ, एक महीने रह के आई थी भाभी पीर, सारे घर का काम करया करती, तो भी मैं तो पढ़ लिया करती। लियाओ ना, बस माँ का बोझ भारे तो बन से, गोबर मैं गेर दूंगी सांझ सवेरे, और माँ कर लेगी बाकी। और ठीक से बेटा, देख ले, थारी मर्जी है बेटा। ना ना बाबू, लियाओ, बहुत घणा खर्चा हो जाए बाबू, कोनी पार पड़े नु। और बेटा फ्री में देण ला रहा है, किमे चवन्नी ताई लेंदा कोनी बेचारा। अरे बाबू, सब तो बड्डी बात गऊ की सेवा। और के बेरा गऊ की सेवा तै अपणा घर सुधर जा, दिन सुलटे आ जा। बेटा, म्हारे टाइम में तेरी दादी ने खूब गां राखी, ये मैं तो निरभाग सूं। अरे बाबू, उस टाइम गाय राख्या करते ना, तो उस टाइम जमींदारा भी बहुत बढ़िया होया करता। जो जमींदारां के घर होते ना, वे करोड़पति होया करते गांव में। फिर या बेटा, घी के बारे भरे राख्या करदी तेरी दादी, इसा पीला पीला हल्दी बरगा घी। अर मन्ने बहुत स्वाद लाग्या करदा बाजरे की रोटियां गेली। लेकिन करूं के बेटा, ये वो कोई ना बाबू, इब थम गाय ल्याओ अर फेर बाजरे की रोटियां गेल्या घी खाइयो। ठीक सै बेटा, आज ले आवांगे फिर शाम ने। माँ। चलां शाम ने फिर। रोटी बना रखी है तो घाल दे, सवेरे कोन खा के गई। रोटी बना दे, ठीक है, मन्ने भी भूख लाग रही, मेरे भी घाल दे दो टुकड़ी। चालू, चालू। और के? जी लुक्की सुक्की हो रही, ले भाई। लासी ले आई थी के इनके? ले आई थी। अच्छा, ठीक सै। लासी भी घर की हो जाएगी, मांग मांग की पियो, शर्म हो रहा उसे। इतना बढ़िया काम था भाई, वक्त की बात हो है। ए भाई, अच्छे दिन आ गए, बहुत बढ़िया काम हो गया। राम राम अंकल जी। राम राम बेटा सोमबीर आज। हाँ, तू भी अंकल जी चौंक गया मन्ने देख के। चौंक तो न्यू गया, खेती बाड़ी करनी है बालक, और आज तो किमी सिंगरया डोरया टनाटन होया जाण लाग रहा, के काम धंधा है इसा? इब अंकल जी अपनी किस्मत जागी, बढ़िया नौकरी लाग गई, एक नंबर की, 70,000 रुपये तनख्वाह है। इब देख अंकल जी, शिखर में चढ़ा दें घर ने। और एक बात और, तमने बहुत साथ दिया माड़ा टाइम में। बहुत अच्छी खबर सुनाई बेटा, बहुत अच्छी। तेरे पापा ने बड़ा टोटा देख्या है, सारी उम्र टोटा में काट दी। इब किमे परिवार ऊपर ने भी उभर जाएगा। और बहुत अच्छी खबर सुनाई। और मैं एक दो दिन में आऊँ भी गा, मन्ने मिठाई भी खुआइए। जरूर अंकल जी, मीठा मुंह करावांगे और थारा थारा नहीं, पूरा परिवार का करावांगे। ठीक सै अंकल जी? ठीक बेटा, अच्छा। या खुशखबरी पापा ने सुना दूं। ठीक बेटा। ये राम सोमबीर भी कितरे गए? आ गया बेटा? बाबू। हाँ। आ गया। अरे, आज कित ताड़ पैर छुए भाई बाबू के? बाबू, बताऊं के तन्ने बात है? हाँ, बता। मेरी नौकरी पक्की होगी। अच्छा रे? हाँ, लिस्ट में नाम आ गया बाबू। अरे मेरा बेटा। 70,000 रुपये तनख्वाह लगी बाबू मेरी। अरे फिर तो बेटा तू सैले कर दिए भगवान ने मेरे, परमात्मा। ये तो ड्रामे करण जा रहा है के? ड्रामे करण कोन जा रहा। तू बता बाबू। बेटा, नौकरी लाग गया तेरा भाई। ये 70,000 रुपये तनख्वाह है। हाँ, तेरी माँ ने बुला कित्थे? हाँ, सुन। के भी है? नौकरी लग गया। हाँ, 70,000 रुपये माँ। भाई, न्यू अचानक किस तरह, न्यू बता। बेबे, तन्ने कई दिन पहले वो इंटरव्यू कोन दिवाया था धक्के ते, उसमें पास होया हूँ मैं। देखा, हाँ। मन्ने भरोसा था बेटा। माँ, बाबा शाम ने बढ़िया सुन ली अपनी। बाबा का प्रसाद लगावांगे बाबू। लगावांगे बेटा, खूब लगावांगे, बढ़िया। बाबा श्याम क्यों नहीं सुना, हारे का सहारा रहा। भाभी, भाई नौकरी लाग गया। नौकरी लाग गया मैं बे। देख कितनी राजी हुई सै। मेरा बेटा, आज मन्ने ना तेरे पे गर्व है। बाबू, गर्व सै तो गला लगा ले। अरे, तो मान गया, ये मन्ने है ना कोई कर्जा वाला कोन टोकेगा। बाबू, सारा कर्जा तार दिए बेटा। ठीक है, मौका सारा कर्जा तारूंगा बाबू। बाबू, हाँ। इतना दुख पाण की जरूरत कोनी। ना बाबू। एक दिन सुने है बेटा, भगवान सबकी सुने है, तुम्हारी क्यों नहीं सुनेगा? और तनख्वाह कितनी है आपकी? तनख्वाह बता दे बाबू इसने तो। देख। अरे बेटा, घणी मिलेगी, सारे छक लोगे व्रत की तो भी कोन सामड़ेगी। सारा कर्जा तार दूंगा, सोने में पीली कर दूंगा तन्ने भी। अरे बेबे ब्याहनी है भाई। बाबू, तू चिंता ना करे, ये बेबे ब्याह में इतना खर्चा लगाऊंगा, मैं कदे लगाया नहीं होगा। अरे बेटा, आज तो खुशी के आंसू आ गए भाई। बाबू, कोई बात कोनी, छोटा मन ना करे, ये सारा कर्जा तारूंगा। और बाबू, लाखों करोड़ों रुपये तन्ने दूंगा। इब छोरी के ब्याह के सपने ना देखे, छोरी ने दाऊ पढ़ाऊंगी, अपने पैरां पर खड़ी हो जाएगी ना, जब मैं ब्याह करूंगी। हाँ भाई, या बात तो सही है। ना, या बात भी सही बाबू। आज इसकी वजह तो सूं मैं जो भी सूं। क्यों? जब ये वो पेपर ना करवावै ना मेरा गुड़ की, तो मैं पेपर देने कोन जा रहा, फार्म ना भरावै तो। किसी बात करे तू, रास्ता दिखाणिया तो कोई ना कोई होया करे, पर रास्ता पर चालना खुद ने पड़े है। या बात तो सही बेबे। जा, कपड़े लत्ते बदल ले तू। ठीक सै बाबू। महीने में जींस पहन रही है। कोई बात कोनी बेबे। या भी आज रण की ढाल कितने काढ़ ली पुरानी। अरे बेटा। भाई नौकरी लाग गया बाबू। ये ठाठ हो जाएंगे बेटा सारे। छोटी जरूर है, लेकिन काम बड़े करे है। माँ छोड़, मेरे न्यू हो रही बाबू, सारे गांव में घूमूं फिरूं, सभी को पता, या तो बता के हो, मेरा भाई नौकरी लाग गया। ए बेटा, चिंता ना करे, सब ने आपे बेरा पाट जाएगा। लिस्ट में लोग आजकल सब देख ले हैं। मन की पूरी हो गई। और आज भगवान परमात्मा शुक्र है तेरा, मेरा बेटा जो है ना, इसे लायक था बेटा। पढ़ाई में जो है ना होशियार तो था, लेकिन बीच में मजबूरी आ गई थी, के करां। कोई ना बाबू। लेकिन बेटा तन्ने बहुत बढ़िया काम किया, उस दिन धक्के थे ना, इसने पेपर देने भेज दिया और मैं नाटू था। तो बाबू, इसने तो सारी उम्मीद छोड़ दी थी, इसकी भी के गलती है? पहला घणे फार्म भरे थे, फिर ना लाग्या, तो इसका मन हट गया। कोई बात नहीं बेटा, देर आया दुरुस्त आया। बहुत बढ़िया खुशी दे दी भगवान ने। ये अपने दुख के दिन गए, सुख के दिन आ गए। ठीक है। बस एक सपना और पूरा हो जा छोरी का, जो इसने सोच राखी ना, वो हो जा। वो भी करेगा भगवान। और पढ़ाई में इतनी होशियार रही मेरी बेटी, पूरा गाम में कोनी। और घर का काम भी सारा संगवा ले। ये मैं बोल लूं? हाँ, बोल। सारे दिन बड़ाई करे जा, ये हलवा बना दूं बढ़िया सा। बना ले ना बेटा, कई दिन हो लिए भी। ठीक। हैं? बालकां की मेहनत भी कामयाब होगी और अपनी भी। मेरा बेटा तो पहले लागण जोगा था, चलो परमात्मा ने भी लगा दिया, बहुत बढ़िया। सुणै है के? हाँ, आई। अच्छा ही ना हुआ। तू बता, के कहती? मैं नू कहूँ थी, इब्बे तो आपकी नौकरी लागी है। हाँ। तो किमे छोरे कान और मेरे कान भी देख ले। मेरी बात सुणे, ओडड़ पाल दिए, पोस दिए, इतने बड़े कर दिए माँ बाप ने, पहली उनकी सेवा कर जरूरी है, उनका कर्जा जरूरी है, ठीक सै? तन्ने तेरा छोटा छोरा दिख गया, मेरा भी बेटा सै वो, ठीक सै, मन्ने भी उसके भविष्य के बारे में सोचना है, लेकिन माँ बाप का कर्जा भी सै। तन्ने क्यों दिखेगी म्हारी? तन्ने तो अपनी भाण की और इस घर की पड़ी है। तेरा दो चार इसे धर दूंगा, जब मेरी भाण खातर किमे कह दी तो, ठीक सै? घणा बोले ना, मैं अपने घर ना चली जांगी। बेशक चली जा, गिठोरा कोनी ओटूं मैं। ढूंढ बसा दिया होगा तेरा। ढूंढ बसा दिया होगा। दो चार गाडू ही पे आड़े घेर के आंगन में। तन्ने न्यू कोनी बेरा कितना साथ दिया मेरी भाण ने। मैं फांसी खा लूंगी अगर मन्ने बाहर ना लेके गया तो। मैं तेरा गाड दूंगा पे। क्या हो रहा है? न्यू थोड़ी करया करे। माँ, किमे किमे कहवै सै भाण खातर या। बेटी देख, जै तेरे मन में नू फर्क आ गया हो ना कि नौकरी लाग गया, इसी कोई बात कोनी है। म्हारे खातर तो पहला भी सहारा था यो, अर इब भी सहारा है। जै थम अलग रह के खुश हो तो बेटा अपना घर बसाओ, रसो बसो, हमने किम्मे कोनी चाहिए, नू कलेश ना करो घर में। मैं कोनी रहूं माँ अलग, ठीक सै, मैं सीर में रहूंगा, या तो बेरा ना तड़के के कह देगी, और इसका दो चार एक मन्ने गाड देण दे। बताऊं के? हाँ। मैं तो ना रहूं, ना मैं फांसी खा के मरूंगी, मैं। ये, हैं? फिर बोला समाया घणी। तू गाम में तमाशा दिखावे है। पढ़िया लिखिया तू अनपढ़ जिसा काम करन लाग गया। कोई बात ना बेटी, मानू सूं, तेरे मन में जो बात सै ना, तू ठीक सोचण लाग रही है। बेटा, मेरे बालक बहुत कामल सै, अर इसने के अपनी औलाद कोनी दिखती। कोई बात कोनी, जै थम नू ही राजी हो, अलग रहना चाहो हो, तो रह ल्यो। अर अलग होया बाद के हमने संभाले कोनी गा, अर ऊं भी प्रिया रही म्हारे धोरे, हम इतने बूढ़े कोनी होए इब्बे, ठीक? आजा। रहण दे माँ, जिसी तू सै ना, मन्ने बेरा है। के समझाऊं मैं, के बेरा कौन सा भूत सवार हो रहा है इस बहू के। जा दो। प्रिया, उरै आ बेटी। हाँ माँ। मैं नू कहूँ, इस हुलिया ने ठीक कर ले, आज वो छोरा आओगा तन्ने देखण। माँ, थम इतनी तावल क्यों करण लाग रहे हो? देख, मन्ने रिश्ता की हाँ कर दी तो इसका मतलब यो कोनी थम चट मंगनी पट ब्याह करोगे। ए, पट ब्याह कित करां हम? एक बार रिश्ता पक्का हो जा, फिर तेरी मर्जी तै होगा ब्याह। रहण दे माँ, बस ये बात बनाण की हो है। रिश्ता पक्का होया बाद महीने भीतर थम ब्याह कर दोगे। लाडो, इसी कोई बात कोनी, जिस तरह तू कहोगी ना, हम उसे तरह कर लेंगे। एक बार रिश्ता हो जाण दे बस। ठीक सै माँ, पर मैं उस छोरे तै बात करूंगी। हाँ, कदे थामे बात करके नू रिश्ता पक्का कर दो। ए, तू बात कर लिए, जो भी पूछना है पूछ लिए। ठीक? हाँ, और देख, ढंग के कपड़े पहन ले। ना, सूट तो ठीक सै, बस बाल बना लूंगी। बना लिए तो, और खान पीन का बढ़िया बना ले। बना लूंगी, किसी राजी हो रही है मन्ने घर तै काढण में। ए, काढती कोनी, ब्याह तो करना ही पड़ेगा। हाँ, हाँ, ब्याह तो करना ही पड़ेगा। राजा की बेटी भी घर ने ना खटाई, और म्हारी तो औकात के है। माँ, एक तो तू नू ना बोल्या कर बात बात पे, समझ गई? तेरे जबान पे हमेशा या बात रहे, जद्दे तो अपना टाइम बुरा चालता रहे, कद्दे ठीक कोनी होवा हालात। नू कह्या करे, जिस चीज ने आपां याद करां ना, वाही चीज अपने धोरे रहा करे। तू अच्छी अच्छी चीज याद करया कर, ताकि अच्छा टाइम आ जा, अच्छे दिन अपने धोरे आ जा। ठीक सै, स्याणी बेटी, मन्ने भी समझाण लाग गई। आ गया। तमाखू जमा करो। राम राम भाई। राम राम भाई। आ जा। ठीक ठाक सै? हाँ, ठीक सूं भाई। राम राम बेटा, आ जाओ, बैठो। और ठीक, घर परिवार? हाँ, ठीक है भाई जी। लड़का? ये तुमने कही नहीं थी, मैं मिला था। अच्छा, अच्छा। छोरे नै वहाँ बुलवा ले और आड़ै बैठ के बातचीत भी हो जाएगी, तो छोरा छोरी आपस में देखा भाली कर लेंगे। ना, ना, सुथरी बात है भाई। के नाम है बेटा आपका? मेरा नाम दीपक है जी। अच्छा, के करो बेटा? मैं जी 3-4 महीने पहले सरकारी जॉब लग गया हूँ, टीचर। अच्छा बेटा। हाँ जी। बहुत बढ़िया। बेटा, माँ बाप आपके बीमार हो गए थे, मतलब फिलहाल के बताई मेरे ताई, माँ बाप गुजर गए। मामा की शादी में गए थे जी। अच्छा। तो आते हैं एक्सीडेंट हो गया। ओहो। चलो बेटा, ये तो भगवान की लीला, उसकी माया नै कोई समझ सके आज ताई। अच्छा बेटा, एक बात और खोल ल्यूँ मैं, देख, मेरा ब्योंत तो घणा सै कोनी, मेरी बेटी समझदार बहुत सै और पढ़ लिख भी ठीक रही सै। तो बेटा देख, लो बेटा। किमे मांग हो आपकी, तो बेटा पहले ही बता दियो हमने, म्हारी गुंजाइश नहीं है घणी। देख, मैं तो साफ बताऊँ हूँ, भाई साहब नै बेरा है, मैं तो काढ़ा पाणी पीऊँ हूँ। मांग किमे कोनी जी मेरी, और आप किसी बात करण लाग रहे हो? लड़की के पास माँ बाप तो हैं, मैं तो आप तै भी गरीब हूँ जमा ए, मेरे तो माँ बाप भी कोनी। कोई बात नहीं बेटा। राजवीर, मैं पहले बैठ के तेरे धोरै बतलाया ना, जितने बताई थी स्पष्ट भाई, मांग तांग कुछ नहीं सै। आगे भी इस बात की टेंशन ना लिए, क्योंकि मैं बढ़िया घर देख के जिद अपणा गुड़िया खातर जिक्र करया था, न्यू जिक्र नहीं करया तेरे धोरै। भाई, तेरी बात बहुत बढ़िया, लेकिन बेटे नै बूझण में के हर्ज सै? हाँ, यो तो भाई छोरी आळा हीणा हो सै। हाँ। पूछण का फर्ज भी होणा चाहिए। वही तो बात है, कल नै डिमांड हो जाए, हाँ। मैं कित्ते दूंगा? हमनै बेरा है मेरे घर की के स्थिति है, तो पहले ही खोल लिया। ना, बहुत बढ़िया बात, तेरी सोच सही सै। ठीक सै बेटा, तेरे विचार मन्नै बहुत बढ़िया लागे, और मेहनत करके आड़ै ताईं पढ़्या लिख्या होगा। अर बेटा, म्हारी गुड़िया नै बेशक देख ले, आपके समझ में आवे, बोल बतला ल्यो, अर म्हारी तरफ से तैयार है। क्यों स्याणी, के कह है? ठीक है, कर लो, आप बात कर लो प्रिया तै, जो भी पूछना है पूछ लियो, कोई दिक्कत कोनी, आ जाओ। ठीक सै बेटा, आप जाओ ऊपर, एक बार ऊपर है वा छोरी, अर एक बार बात करवा दे। ठीक। बालक तो सब पता लग गया मन्नै। अरे सीधा पाधरा छोरा है राजवीर। हाँ, कोई ऐबी कबाबी ना हो भाई। बिना माँ बाप के होंदे आस्ती पढ़्या है, लिख्या है, हाँ। नौकरी हासिल करी है, तो आसान बात नहीं। न्यू आसान बात कोनी, एक लन। ना, वो तो बालक का बेरा पाट जा, देखणे तै बेरा पाट जा। देखणे तै बेरा पाट जा बालक का। आप तो किमे बोलो कोनी जी, कितनी देर होगी चुपचाप। वो नीचे बता रहे थे वे कि आप बहुत पढ़े लिखे हो, तो जॉब की ट्राई क्यों ना करी? हाँ, पढ़ाई तो मैंने कर रखी है, पर सच्चाई बता दूँ क्या आपती? इब रिश्ता में बधण आळे हाँ, तो के झूठ राखणा होता? वो भाई जॉब लग गया था, फिर सब कुछ छोड़ छाड़ के चला गया, भाई भाभी दोनों। और फिर बाबू के हालात ठीक ना थे, तो मैं आगे पढ़ ना पाई। और मैं इब्बे शादी भी ना करना चाहती, बस वो कि पढ़ आगे पाऊंगी नहीं, तो घर बैठी के करूं, इस वजह तै मजबूरी में हाँ कर दी मैंने। आप मेरी बात उल्टी मत लेके जाइयो, कभी आप बाबू ती जाके कह दो। किसी बात करो जी, अगर आपका यो ही सपना है ना, बहुत कुछ करना है आगे आपने पढ़ के, तो आपां ना, आप कुछ कर लोगे ना, उसके बाद ही शादी करांगे और मैं आपने पूरा सपोर्ट करूंगा, ये मेरा वादा है आप पे। पर आप हिचकिचाओ ना जी। देखो जी, ये सब तो भोलेनाथ की माया है। आपकी वजह से मन्नै माँ बाबू का प्यार मिल जाएगा और मेरा यो सौभाग्य होगा कि मैं किसी के सपने पूरे कर सकूं। मतलब आप आगे मेरी पढ़ाई पूरी करवाओगे? हाँ जी, पढ़ाई भी पूरी करवाऊंगा और शादी भी उसके बाद ही कराएं जब आपके सारे सपने पूरे हो जाएंगे। अगर आपने कुछ पूछना है मेरे से तो पूछ सको। ना जी, इब किमे भी पूछना नहीं और किमे बताना नहीं। चलो नीचे चलांगे। चलो भाई, जो भगवान टेम घड़ी ठीक ले आओ सै, उसे की माया है। ठीक सै राजवीर, बालकां आपस में समझ में आ जाएगी ना, ठीक हो जाएगा। हाँ, या तो सही है। आगे बेटा। हाँ बेटा, किमे समझ में आई के प्रिया? देखो बाबूजी, समझण की बात या है, आप सिर्फ प्रिया की पढ़ाई पर ध्यान दो। पढ़ाई की तो बेटा मन्ने बताई थी ना, मेरी गुंजाइश तो है कोनी। गुंजाइश की बात या है जी, मन्ने बेरा आपके हालात ठीक कोनी, प्रिया ने सब बता दिया मेरे तै, और सारी बात आपने भी बता दी थी मेरे तै, कुछ ना लकोया। लेकिन मैं चाहूँ हूँ कि प्रिया आगे पढ़े। तो ठीक सै बेटा, हम ब्याह की तारीख लिकड़वा लें कोई, और फिर उसके बाद पढ़ा लियो आप। ब्याह पाछे तो सारे पढ़ा लेंगे, वो तो मेरा अपना स्वार्थ हो जाएगा। ब्याह तै पहली करो ना कुछ, और मैं शादी तभी करूँगा जद या अपने पैरां पे खड़ी हो जाएगी। बहुत बढ़िया बेटा, कोई अच्छे पुन्न रखे थे बेटा हमने, जो तेरे जैसा बेटा मेरे घर में आया। नू ना करो जी। बेटा, मैं बेरा नी इसके बारे में के सोचा है, मैं बेरा नी किसा घर मिलेगा, किसा रिश्ता मिलेगा, लेकिन भगवान ने मेरी खूब सुन ली। एक बेटा बाहर रहे, दूसरा बेटा मेरे घर में भेज दिया। यो तो मेरा सौभाग्य है जी, मन्ने आप जैसे माता पिता मिलेंगे। ठीक है बेटा, हम जल्दी जल्दी तैयारी करांगे। अरे भाई भगतराम, राम राम। राम राम भाई राजवीर। के बात, सारी बार टावर में बड़े रहे भाई? अरे ये इंजीनियर आ रहे थे अड़े। अच्छा। संभाल संभाल कर। अच्छा, अच्छा। हाँ। भाई, वो दीपक का फोन आया था, न्यू कह था, "बाबूजी, प्रिया ने बाहर पढ़ाई खातर भेज दो, खर्चा मैं लाऊंगा सारा।" बहुत बढ़िया बात राजवीर, ब्याह तै पहले इतनी सोचने लग रहा छोरा। भाई, पढ़ लिख के लाग जाएगी। छोरी कामयाब हो जाएगी आगे। सोचूं तो न्यू ए हूँ भाई मैं भी। फिर मैं तेरी इजाजत ले लूँ एक बार। इजाजत भाई, तो के इजाजत होती है, अपना आपा जिसा सारा लगा, सारा लावांगे। और जो छोरा कहे ना, बढ़िया बात कहे, छोरी कामयाब हो जाएगी आगे पढ़ लिख के। ठीक सै भाई। वो करे ना, उस तरह कर लेने दे। ना, ठीक सै भाई। और छोरे छारे धोरे फोन करया किते? ना भाई, मन्ने तो किते कोनी करया इब्बे। तो छोरे धोरे तो फोन कर ले यार, भाई गुड़िया का ब्याह मांडोगे तड़के। हाँ। भाई पूछ तो ले, हूँ तो जा रहा होगा रूस की वो। भाई, रूस की तो कोन जा रहा, वो बढ़िया है, रूस की जा रही है। मानने का ऐसा निर्भाग कोनी छोरा। ले भाई, तेरी बात भी बड़ी करूँ हूँ मैं। ले फोन ए कर लूँ, बेहतर आ गए देख। फोन कर ले। के कहे हो भाई? हेलो। हेलो। बेटा। हाँ, बोलो। बेटा, सोमबीर कित जा रहा है? के काम था? बेटा, प्रिया का ब्याह धर दिया है। हाँ, तो रुपया खातर फोन करया होगा थमने, रुपये ना म्हारे धोरे। बेटा, एक बार बात तो करवा दे मेरी। बात बूत ना होवे, वे बाहर जा रहे हैं, अड़े है कोनी। बेटा, उन्हें बता दिए, एक बार उनके बाबू का फोन आया था। ठीक सै, बता दूंगी। ठीक है बेटा। के बात राजवीर, के बात हुई छोरे तै? भाई, बात के हुई? वो बोड़िया ने फोन उठाया था। Our new बोली, "अरे, म्हारे धोरे कोई फोन करने की जरूरत नहीं है, पीसे खातर फोन कर दिया वो तने।" भाई, बहू तो कह देती होगी, पीसे पैसे खातर ना रही बात करी। इसे दिल्ली का जिसा पहली सारा लाऊं हूँ ना भाई, उसा भी लाऊंगा मैं, तू बोल का कड़वा हूँ। पीसे पैसे खातर दिक्कत ना मानी। भाई, वा तो बात ठीक सै, मन्ने के पीसे खातर फोन करया था। मैं तो पीसे खातर कोन करया, दिक्कत आवे तो बताइए जरूर। के बताऊं भाई, मैं तो कित्ते किमे कहण जोगा कोन रहा यार। एक बेटा है, वो भी किसे कर्म का कोनी यार, के करूं बता। चल ठीक सै भाई। पराई बात ना करिए, किमे बात ना, टाबर न्यू कर दिया करें। भाइयां में तो भाइयां ने बैठना हो है। ठीक है भाई, ठीक, ठीक। छोरी ने तो भेज दूं फिर, करवाओ ये भी काम अपना। देख ले स्याणी, कितने दिन की बात हो ली, फोन करया था। ये सोमबीर ने बेरा नहीं पाट्या होगा, बाबू और का फोन आया सै। तो के करे छोरा, छोरा ही मजबूर है। अरे इसी की मजबूरी होगी। दीपक आ गया बेटा? लो आपकी दवाई। दवाई तो ठीक है बेटा। प्रिया तो फोन करया था के? हाँ, हुई थी मेरी आज सवेरे बात। ठीक है के वा? ठीक है, और आपके बारे में ही पूछे है। अच्छा। हाँ। बेटा, उसका जी तो ना लग गया कदे? जी कोन लागे, जी तो सागी कोन लागे। किसी बात करना रे, और थमे ना मन ना भारी ना करे बार बार में। के कहना बेटा, न्यू कहा रे, बेटी जो है ना, उसकी अलग ही माया हो है। देखो, बार बार में आँखां में पाणी लिया है। के करूं बेटा, मेरे बस की बात कोनी। छोरी घर तो जाया पति सा हो रहा, जणू तो सब किमे उजड़ गया। मैं किमे कोनी के। ना, आप तो सही बेटा। बस, क्यों इस तरह करे? और वा तावली नौकरी लाग के आवैगी। अच्छा। हाँ। ठीक है बेटा, बहुत बढ़िया। सारा दिन भी फोन आवै ना, न्यूए बूझै के कहवैं थे, के करैं थे। मन्नै न्यू कोनी बूझै खाया के नहीं किमे, मेरी मम्मी ने खाया है के, माड़ी तो नहीं होगी। बेटा, बेटी प्यारी बहुत हो बाप नै, और मेरी बेटी तो लाखां में एक सै। ठीक सै बेटा, न्यू कर, दूध घाल दे बटेऊ के। ना जी, मैं तो जल्दी जल्दी में आया था, एक काम और जाणा मन्नै। अरे बेटा, रोटी तो खा लेगा दी। ना जी, खा ली थी मन्नै स्कूल में। अच्छा। हाँ। ठीक सै बेटा। कैंटीन है ना, वा टीचरां ने फ्री दें उड़ै। ठीक सै बेटा। हाँ, ठीक है जी, ध्यान रखियो। जे बटेऊ की साख खाने ले आती ना। बेटा धोखा दे गया। बेटे, भाई बात कह दूँ, बेटा धोखा दे गया, मजबूर है वो। के करां, उसने भी घर बसाणा है, वा लुगाई जीण ना दे उसने। अरे इसी के मजबूरी होगी, माँ बाप ने जन्म दे के पाल पोस के इतना बड़ा कर दिया, उसके कदे तो ध्यान में आए भई माँ बाप के हाल चाल बूझ लो। उसने फुर्सत सै। ठीक सै, माँ बाप संभालना, फिर बाहर भी अपना नौकरी करनी, बेचारा के के करेगा? हाँ, म्हारे खातर फुर्सत कोनी बस। कोई बात कोनी, बस मैं तो न्यूए चाहूँ हूँ, खुश रहूँ। चलो, बूझेगा जब बूझ लेगा। ले पाणी गरम ल्या दे, मैं दवाई लूंगा, दो दिन खत्म हो रही। देखो। ये भी बेटे की मेहर आवै सै अगली ने। कितने दिन हो लिए, कदे न्यू कोनी भई बाबू मर गया, माँ मर गई, के हो रहा घर में, कोई चिंता है कोनी। आज तो प्रिया आवे है। और के, आज तो जी राजी हो रहा है मेरा। अच्छा। भगतराम। राम राम भाई। राम राम भाई, आजा बैठ जा। हाँ ठीक सै भाई, आज प्रिया आवैगी। बहुत अच्छी बात भाई। आप किस तरह आए? मैं तो न्यू आ गया था, मखा किमे हमने भी संभाल लिया यार, मैं भी इसके पीसे धेले खातर। भाई, मन्ने ध्यान सै, तेरा आला हिसाब करांगे। ये बटेऊ ने खेती बाड़ी छुड़वा दी, के करूं भाई, काम भी ना होंदा। तो राजबीर, बटेऊ ने न्यू कह देंदा, इतना थारा सहारा लाण लाग रहा है, किमे कर्जा आला भी बोझ हल्का हो जाए यार, किमे सहारा लावा रे बटेऊ। भगतराम भाई, किसी बात करण लाग रहे सै? बटेऊ तो बेचारा पहले ही मारी। अरे बेटा, यो के? हैं? यो के? मैं फौज में लाग गई। हैं? अच्छा है बेटा, बहुत अच्छे। राम राम बेटा, राम राम। अरे मेरी बेटी, तुमने तो नाम रोशन करवा दिया पूरे गांव में बाप का। अरे मेरी बेटी, देख आज कितनी सुथरी लाग फौज की ड्रेस में। बाबू, मैं आप तै पहले ही बताऊं थी, फिर इनने मना कर दी, न्यू बोले ना, सरप्राइज देवांगे माँ बाबू ने। ये तो बढ़िया सरप्राइज एक था बेटा। सरप्राइज मेरा भी सुनो बेटा, पहली थारा भाई नौकरी लाग्या ना, वो तेरी भाभी लेके जांदी रही थी, तेरे माँ बाबू ने इसा सरप्राइज ना दियो कदे, उसा थम भी दे दियो। काका, किसी बात करो थम? न्यू पूरा भरोसा है मेरी बेटी पे मन्ने। चलो बढ़िया है, ये और भी खुशखबरी। छोरा तो ले छोड़ के चला गया था राजबीर, नौकरी लाग दी। छोरी नहीं जागी, छोरी बड़ी अनमोल माया हो है, घर की माया हो छोरी। भाई, भाग जाएगी तेरी छोरी नौकरी लागे पाछे। छोरी ने तो भाई देश का नाम ऊंचा कर दिया। और बेटे की जगह तने बेटा भी बढ़िया मिल गया। बहुत बढ़िया भाई, भगतराम कोई अच्छे काम करा के दे। अच्छे कर्म करोड़े हैं। ना भाई, के बात काका, हाँ? पीसा खातर आ रहे थे? ए, आणा तो पड़े जा। तो सारी हाण पीसा का जिक्र कोनी होया करे। कोई बात ना काका, इब थारे भी रुपये तार दूंगी 2 महीना में, पूरा हिसाब क्लियर। ठीक सै बेटा, बहुत अच्छी बात। राजी सै भाई तो? और राजी, हाँ, जम्मा। छोरी ने नौकरी लागी देख के जम्मा है राजी। भाई, तेरे दिए धन सै, तने बड़ा साथ दिया मेरा, बहुत बढ़िया। अरे साथ तो के, साथ तो मालिक दे ऊपर आला, अपना बाकी है, आप ही तो बेटा दे दिया तने, और के भाई। तेरे कर्मा में था यो। भाई। छोरा रूस के ना जांदा, तो ये जिक्र कड़े चालदे, कड़े ही छोरन में ल्यांदा। ठीक सै, चाय बना भगतराम, पीवांगे। ठीक सै, मैं चाय बनाऊँ हूँ, बैठो तुम। और बढ़िया चूरमा बना दे आज, बेटी कई दिन में आई सै। भगतराम बैठ, चाय ले आऊँ। ना, चा कोन पीवां राजबीर। क्यों? ना, और घणे काम हो जाए, हम तो तेरे धोरे आ गया था चालता हा, और मैं चालूं, थाम पियो चा पाणी। अरे छोरा आ रहा है, छोरी आ रही, इन्हें संभाल, इनकी सेवा बाड़ी कर, ठीक है? ठीक सै भाई, बैठ बेटा। आए। हाँ बेटा, तन्ने तो फोन भी ना करे बाबू धोरे, और नौकरी आली तो तन्ने बताई ही कोनी। बाबू, कोचिंग में थी जब तो करे लिया करती रोज बात, और फिर ट्रेनिंग में जाण के बाद आपने बेरा ही हफ्ता 10 दिन में फोन दिया करते, और नौकरी की इनने बताण तै मना कर दी थी, ना मैं पक्की बताऊं। ठीक सै बेटा, हम तो भी बड़े खुश सां। अच्छा बाबू। हाँ। पूरे रास्ते सोचती आ रही थी मैं, इब तो लगाओगे ना श्याम जी का भोग? और स्वामणी लावांगे देसी घी की, बढ़िया। हाँ, चिंता क्यों करे बेटा? बाबू। सोमबीर? हाँ बाबू। अचानक रे नू किस तरियां? हैं? आ गई माँ। के बात बेटा? बस बाबू, हालातां नै इतना मजबूर कर दिया, मन्नै आणा पड़्या। बेटा, इसी के बात होगी थी? बस बाबू, मैं रिश्वत लेंदा पकड़्या गया। अरे या बेबे प्रिया? हाँ भाई, फौज में लागी। अच्छी बात है बाबू, हाँ। फौज में लागी तो। और भाई, अरे बेटा, ये दीपक है, इसके लिए रिश्ता करया है प्रिया का। अरे भाई, धूम धड़ाके से ब्याह करूंगा। बस इब छोरा तै इतने ताने क्यां देण लाग रहे हो? यो भी मजबूर था, इसकी बन्नो तो ना टिकी ना, के करे बेचारा। माँ, थारी आंख्यां पै इसनै जो इतने टाइम तै पट्टी बांध राखी है ना, वा मैं आज खोल दूँ। के मतलब है बेटा? माँ, इस घर नै छोड़ण में अकेली भाभी की मर्जी ना थी, बल्कि इन दोनों की मिलीभगत थी। हेलो, हाँ माँ, इब तो ये नौकरी लाग गई, इब तो इन्नै बाहर लेके जाऊंगी, बाहर रहवांगे यार अपणा आराम तै, इस किचकिच तै भी दूर हो जांगी और नरा धंधा पीटणा पड़े है। हाँ, या बात तो है ही। सुणै है के? हाँ, माँ रुक करूँ। हाँ, बोलो। ज्यादा तो ना लगी है? ना, कोन्या लागी इतनी तो। मैं बताऊं के? हाँ। जब मैं तेरे थप्पड़ ना मारूं नै, तो माँ के न्यू कोनी हो, पर इब तो माँ न्यू सोचै जणू बहू की गलती है। और या जमीन है ना, या और प्रिया नै दे दे, जो सीधे छोड़ के चले जावां तभी। हे भगवान, भाई नू किस तरह कर सकै है? भाभी की तो मान ली, या तो पराई जाई है, इसनै तो कद्दे कोन सोची म्हारी, पर भाई भी। माँ बाबू तै ना बताऊं या बात, ना वे तो एकदम टूट जाएंगे। या तो सही। हाँ, ये भी आप जमीन भी अपणे रह जाएगी और माँ बाबू भी न्यू सोचैं जणू छोरा की गलती कोनी। या तो है। बाकी एक नंबर को बढ़िया काम ना करे तो बता। हाँ, बहुत बढ़िया है। दिमाग खूब लगाया तै भी। एक दो लागे तो सै तेरे। लागे तो सै। कोई ना, मेरी गलती होगी, न्यू ला ले। बाकी चल। ठीक सै, जमीन तो आ जाएगी। हाँ, या बात तो है। चल कोई ना, बढ़िया है। इस राज नै राज राखिए। ना, किसे तै कोन बतानी। हाँ, और तेरी माँ नै भी घणी किमे ना बताइए, आजकल भीत्यां कान हो सैं। कोन्या बताती, ठीक सै। मिल के आऊंगी जब बे बता लूंगी। और मैं माँ बाबू की थोड़ी मोटी मेर मारूं नै, तो तू न्यू ना सोचिए, इस कानी, इस कानी है। मैं सोच तेरे कानी है, ठीक है? ठीक सै। हाँ, वो तो ठीक सै, तन्नै बेरो ही है। हाँ, हाँ। ठीक सै, तो कर ले बात, मैं जाऊँ, हैं? हाँ, ठीक है, ठीक। कोई ना, जाओ। और यो सब भाई नै सिर्फ इस्से बात खातर करया ताकि उरा की जमीन जायदाद भाई के हाथ तै ना जा और यो थारी नजरां में अच्छा बण्या रह। क्यों, गलत कह रही हूँ किमे? बाबू, प्रिया सही कह सै। बाबू, मन्नै माफ कर दो। इतने टाइम तै मन्नै या बात आप तै लुको के राखी, और सिर्फ एक के वजह तै कि आपका दिल ना टूटे, आप दुखी ना हो, क्योंकि जब आपनै नू बेरा पटेगा कि जिसके ऊपर इतनी उम्मीद थी, वो ए बेटा आपके साथ दगा करण लाग रहा है, तो आपके ऊपर के बीतेगी? बाबू, प्रिया जो बात कहे ना, सारी सच्ची है बाबू, सारी मेरी गलती है। धरती के लोभ में बाबू, घर के लोभ में मैं घणा लालची हो गया था बाबू, मन्नै माफ कर दे बाबू। ए बेटा, तैं लालच क्यां खातर करया, नू बता मन्नै। बाबू, बस, भाई, भाभी, मैं तो थमनै माफ ना कर सकूं, चाहे किमे भी हो। अर बाबू, हमनै बाहर मकान ले लिया। भाई नै घर का अर जमीन जायदाद का ही लालच था ना, तो यो घर या जमीन सब किमे छोड़ दे उरै। राख भाई, मेरी गैल चालो। ठीक सै बेटा, बिल्कुल समझ में आ गई। बेटा, नू बता, बुढ़ापे में माँ बाप कित जाएंगे? इसी औलाद होगी के? अर बेटा, कोनी रहणा, तेरी बात ठीक सै, हम तो तेरे गेल ही चलांगे। चल स्याणी। बाबू। इन्नै रहण दे, जमीन भी ले अर मकान भी ले। कोनी माफ करां। अरे बेटा, चल बेशक तै। इन्हां के नर भाग भर के रहणा है। नोता तो जमीन तै सार लियो थम। माँ बाप की जरूरत कोनी है। ये सारे तेरे बिघन।